हमारे घरे भाई साहब जितना चालाक मनई बाटे उतना चालाक मनई जानला कि भाई साहब पूरा धरती पे खोज डरबा कहीं पैबा नहीं। अच्छा। एकदम जानला पूरा सृष्टि में नहीं कहीं पैबा। इ लोगन के पता रहल है कि आलू बोले के समय पे धान तैयार हो नहीं पाई, लेकिन जौने खेते में आलू बोए के रहल है वो खेते किनारे किनारे जानला धान लगा देला और धान ऐसा लगौले हम कि भाई साहब अब हम लोग तैयारे नहीं। बाप रे। और ओहू से बढ़न चालाकी का कैले हम कि जौनी रहे ट्रैक्टर जाए के ओहू पर ऊ धान लगा देल हम जवन धान अब तैयार नहीं। कम से कम रहिया भर के ऐसा धान लोगन बोले होता कि जवन जल्दी से तैयार हो जात और ट्रैक्टरवा चल जात अलुइया बोआ जात। लेकिन नहीं, अब ऐसा कोनो टेक्नोलॉजियो नहीं आयल बा कि जौन ट्रैक्टरवा उठा के खेतवा में पहुंचा दे। अब ऐसा ट्रैक्टर अइले नहीं बा जौन स्पाइडरमैन की तरह उड़ के जाके खेत जोत के चली। और अब न तो बैले के जमाना बा कि चला भाई बैले के मुंह पे जावा बना जाई और मेड़े रहे बैल ले जाके खेत जोता जाई। अब वो खत्म हो गइल बा। अब उपाय खाली एक बचल बा। अब खाली उहे उपाय बा, अब इ लोगन से खेत कोड़वाउले। काहे कि अब ले लोग खाली सुनावत रहना। अब इ लोगन के समय आ गइल बा, अब कोड़ के देखा। काहे कि अब हमनों के देख लेवल जाए कि कैसे इ लोगन कोड़त रहना और कितना समय में कोड़त रहना। अब ले तो इ लोग खाली बहसत रहना। अब इ लोगन इहो कई के देखा दे आयाते कच्चा धान कटवावे। अगर यह गलती अगर हमन जैसा लड़की अगर कैले होता है, घर के कोनो लड़की गलती से धान उल्टा सीधा लगा के चल गई होता, तब जानला कि भाई साहब कितना गाड़ी देते हैं और कितना बोलते हैं, वो जानला भगवान जनते। लेकिन अब एक दाई नहीं मिलकर था कि अलुइया बुआई की भाई बुआई। काहे कि जानत हमें अगर नाम लेबे हम तो जानला तुरंत कुल हमके लगी है बोले कि भाई गलती कैले हमें। वैसी जब भी कोनो काम करे के रहे तब भाई साहब पटदारन के दांच देते रहना। अब जानला एक दाई नहीं कहत हमें कि पटदारन के आलू बुआ गइल बा और आपन कब बुआई। वैसी जय काम रहे तय काम पटदारन के दांच दे के करा लेते रहना। अब वो तो पटदारन के आलू बुआ गइल बा फिर दांच दे करावा, लेकिन नहीं कैसे करेंगे जब जानत आटे कोनो ऑप्शन नहीं बा। एकदम जानला इ लोगन हद कर दे रहा। जिन्ने बुढ़ात हवा उन्ना जानला पता नहीं बुद्धि कहाँ जाता। अब ले इ लोग खाली यह डायलॉग मारत रहना कि जिन्ना बढ़त हवा उन्ना बुद्धि कान कहाँ जाता। अभी लोग जिन्ना बुढ़ात हवा उन्ना बुद्धि कान कहाँ जाता।